गांव करियाल खुर्द के लोगों ने अरनिया में पुल के मुतालबे के लिए एहतजाज किया। उन्होंने कहा कि हम काफ़ी अरसे से इलाके के नाले पर पुल बनाने का मुतालबा कर रहे हैं, लेकिन अब तक पुल की तामीर का काम शुरू नहीं हो सका है, जिसकी वजह से आम लोगों को मुश्किलात का सामना है। लोगों ने हुकूमत से अपील की है कि इस पुल को जल्द अज जल्द तामीर किया जाए, ताकि लोगों को रिलीफ मिल सके। ते एह् जेह्ड़ी साढ़ी डिमांड ऐ, एह् अज्ज दी निं ऐ, एह् बड़ी परानी डिमांड ऐ। एह् कोई कम से कम बी कोई 40-50 साल दी डिमांड ऐ, जेह्दे और काफी बार इस गौरमैंट गी, चाहे जिन्नियां पिछलियां सरकारां आइयां, उ'नें बी आखेआ और बी कोशिश कीती ऐ साढ़े लोकें, ताकि इस पुल दे वास्ते बनाया जाए। और बड़े बारी डिमांड जेह्ड़ी ऐ साढ़ी, ओह् गेई। ओह् जेह्ड़ा प्रेजेंट साढ़ा पार्लियामेंट मैंबर ऐ जुगल किशोर अग्गै असें बड़े बारी, मतलब ऐ, गे, साढ़े लोक गे उत्थै और उं'दे अग्गें डिमांड रक्खी, ताकि इस डिमांड गी पूरा कीता जा। एह् डिमांड जेह्ड़ी ऐ, एह् आम बच्चें वास्ते बी ऐ, ताकि जेह्ड़ा पुल ऐ, एह् शार्टेस्ट रूट ऐ साढ़ा। और जिसलै बी कोई परेशानियां आंदियां न और साढ़े लोकें गी बड़ी मुश्कलातां करने पौंदियां न और साढ़े बच्चे चक्क माजरे और कुतै उत्थै आले हाई सैकंडरी स्कूल जाने पौंदा, जि'नेंगी बरसाती दिनें, जेह्ड़ी अभी बरसात होई ऐ, एह्दे च काफी बच्चें गी परेशानी आई और उ'नेंगी 7 किलोमीटर जेह्ड़ा सफर जेह्ड़ा तय करियै ते उत्थै जाने पौंदा। साढ़ी काफी देर दी डिमांड है, इत्थै एनसी बी रेही गेई, कांग्रेस बी रेही गेई, जेह्दे कारण मतलब साढ़ा पुल नेईं बनी चुकेआ। साढ़े कोला पैह्ले साढ़े मास्टर मोहन होरें काफी कुछ दस्सेआ कि 50 साल पैह्ले साढ़े मतलब जेह्ड़ा एह् पुल जेह्ड़ा डिस्कनैक्ट ऐ, मतलब कि पैह्ला बने दा गै निं एह्। असें काफी पार्टियें गी आखेआ भई साढ़ा जेह्ड़ा पुल बनाई देओ, स्हूलत मिली सकदी ऐ। इक ते साढ़ा 12-13 किलोमीटर दा जेह्ड़ा सफर ऐ, ओह् बड़ा शार्ट ऐ। दूई गल्ल ऐ कि साढ़े चक्क माजरे दे बच्चे जेह्ड़े सवेरे जिसलै औंदे न पढ़ने वास्ते, ते जिसलै उ'नें बेचारें गी दिक्खो ना, ते में आखना कि हर इक दा जेह्ड़ा दिल ऐ, ओह् कुमलाग, वाकई यार, एह् बच्चे कि'यां ठंड दे बिच पार